अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मुख्यमंत्री भूपेश बघेल दिस राजभाषा दिवस के बधाई। कहिस, जतका गर्व हमर छत्तीसगढ़ी महतारी ऊपर हे, ओतके हमर महतारी भाखा के ऊपर होना चाही गर्व। आईएएस अमिताभ जैन के मुख्य सचिव बनना लगभग तय। रिटायर होवइया आरपी मंडल के एक्सटेंशन के केंद्र ले नइ आइस जवाब। मुख्य सचिव आरपी मंडल नवंबर म होही रिटायर। 27 नवंबर शुक्रवार के प्रदेश भर म मिलिस कोरोना के 1879 नवा मामला, आठ लोगन के होइस मौत। एके दिन म 2090 मरीज होइन डिस्चार्ज। कोरोना काल म आज ले शुरू होइस परीक्षा। 10वीं 12वीं के पूरक परीक्षा के संग डीएलएड के छात्र के संग 87,000 छात्र होही परीक्षा म शामिल। जशपुर म घलोक मानव तस्करी के घटना आइस आघू। तपकरा म रिश्तेदार मन ही युवती ल 60,000 म बेचिन, जबरन कराइन युवती के बिहाव। मामला म चार आरोपी ल करे गइस गिरफ्तार। बालोद जिला म कोरोना संक्रमित ल एक्सपायरी ड्रिप चढ़ाए के न्यूज़ 36 म खबर दिखाए के बाद स्टाफ नर्स ऊपर गिरिस गाज। स्टाफ नर्स के करे गइस सेवा समाप्ति। इंद्रावती टाइगर रिजर्व क्षेत्र म दिखिस टाइगर। जंगल म सैर करत अउ नदिया म पानी पियत हुए बाघ के वीडियो होवत हे वायरल। तकनीकी विश्वविद्यालय म इंजीनियरिंग के सातवां सेमेस्टर परीक्षा बर नोटिफिकेशन करे गइस जारी। दिसंबर के तीसर हफ्ता म होना हे परीक्षा, फेर अब तक जारी नइ करे गए हे समय सारणी। कोरोना संक्रमण ल रोके बर अब हवाई जहाज ले यात्रा करके आए यात्री मन के शुरू करे गइस जांच। सैंपल लेहे अउ पेड क्वारंटाइन बर खोजे जावत हे नवा ठिकाना। धरमपुरा विवाद ल लेके भीम रेजिमेंट के प्रदेश अध्यक्ष दिनेश चतुर्वेदी ह धरमपुरा पहुंच के एसडीएम करा करिस मुलाकात। मुलाकात के दौरान एसडीएम ल दीस कानून के बारे म जानकारी, साथ म सब्बो जनता के सामने म भी रखिस अपन बात। कहिस, सतनामी समाज ऊपर होए वाला अत्याचार अउ मारपीट म एसडीएम सहित अत्याचार करइया पुलिसकर्मी मन ल सस्पेंड करे के करबो मांग, दोषी ल मिलही सजा। रायपुर पुलिस के छापामार कार्रवाई, तिल्दा नेवरा के एक बाड़ी म चलत रहिस लाखों के जुआ, 14.5 लाख के साथ 18 जुआरी मन ल करे गइस गिरफ्तार। एसएसपी के निर्देश म 20 सदस्यीय पुलिस टीम करिस कार्रवाई। मुखबिर के सूचना म रात 10 बजे मकान ल घेर के देहे गइस दबिश। शहर अउ प्रदेश के नामी जुआरी मन घलो रहे एमा शामिल। जुआ एक्ट के तहत करे जावत हे कार्रवाई। पूर्व आईएएस बाबूलाल अग्रवाल ऊपर ईडी के बड़का कार्रवाई। ईडी ह बाबूलाल के 27 करोड़ ले ज्यादा के संपत्ति करिस कुर्क। भ्रष्टाचार समेत कई मामला म 9 नवंबर के रायपुर ले करे गए रहिस गिरफ्तार। महतारी भाषा दिवस के अवसर म करे गइस सम्मान समारोह के आयोजन। छत्तीसगढ़ राजभाषा के संरक्षण अउ संवर्धन बर नंदकिशोर शुक्ल, वैभव पांडे समेत 11 विभूति मन ल मुख्यमंत्री बघेल करिस सम्मानित। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस म राज्यपाल अनुसुईया उइके ह ट्वीट कर प्रदेशवासी मन ल दिहिस बधाई। कहिस, दिल म उतरे वाला मीठ भाखा हे छत्तीसगढ़ी। बेमेतरा जिला के साजा सेवा सहकारी समिति के बलराम वाटिका डोंगीतराई म करे गइस विधि विधान ले पंचमुखी हनुमान मंदिर के प्राण प्रतिष्ठा। बाजा गाजा के संग नगर म निकलिस शोभा यात्रा। सबो किसान सदस्य अउ नगर के लोगन मन रहिन यात्रा म शामिल। खैरागढ़ नगर पालिका क्षेत्र म लगातार बाढ़त कोरोना केस के सेती कंटेनमेंट जोन बनाए गे हे, जेकर सेती खैरागढ़ के दुकान मन ल बंद करवाए गे हे, जेकर ले नाराज होके व्यापारी मन कलेक्टर ले मिलिस। उहें, आम लोगन मन के कहना हे कि हफ्ता भर दुकान बंद करवाए जाना जरूरी हे। भाजयुमो के नवा प्रदेश अध्यक्ष अमित साहू के राजनांदगांव पहुंचे म होइस जोरदार स्वागत। भाजयुमो जिला अध्यक्ष बने के दावेदार मन करिस शक्ति प्रदर्शन। ए दौरान काफी संख्या म कार्यकर्ता मन पहुंचे रहिन, जेकर उपस्थिति म मानव मंदिर चौक ले स्वागत करत हुए भाजपा कार्यालय पहुंचिस। नवा जिला अध्यक्ष के सवाल म अमित साहू कहिस के नवा साल म नवा जिला अध्यक्ष के होही घोषणा। से एक नई उमंग के साथ, एक नई तरंग के साथ, एक नई ऊर्जावान टीम के साथ हम काम करेंगे। 2023 में भारतीय जनता पार्टी की सरकार पुनः छत्तीसगढ़ में बनाएंगे। सिमगा जनपद पंचायत म सचिव, सरपंच अउ जनपद ऑफिस के कर्मचारी मन करवाइस अपन-अपन कोरोना जांच। सिमगा एसडीएम डीआर रात्रे अउ जनपद सीईओ पंकज देव ह सब सचिव, सरपंच मन ल करिस अपील के सब अपन-अपन कोरोना जांच जरूर करवाए। सुकमा जिला म पुलिस अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। एक नक्सली किशोर उर्फ मासा के मुठभेड़ म होइस मौत। एके-47 के संग एक नक्सली होइस गिरफ्तार। अब प्रदेश म लाख उत्पादन ल देहे जाही कृषि के दर्जा, 0 प्रतिशत म देहे जाही ब्याज। भूपेश कैबिनेट के बैठक म लेहे गइस निर्णय। नवा रायपुर के बसाहट म तेजी लाए बर औद्योगिक इकाई लगाए बर जमीन के रेट म करे गइस 50 प्रतिशत के कमी। राजभाषा दिवस के बेरा म भूपेश कैबिनेट के बैठक, जम्मो प्रस्ताव ऊपर छत्तीसगढ़ी म चर्चा करे गइस। बैठक म धान खरीदी ल लेके कई महत्वपूर्ण बिंदु ऊपर करे गइस चर्चा। प्रदेश म अभी स्कूल कॉलेज के खुले म हे अगोरा। मंत्री रविंद्र चौबे कहिस के कॉलेज खोले बर कुलपति मन से विचार मांगे जाही, राय आए के बाद ही एकर ऊपर लेहे जाही निर्णय। कैबिनेट बैठक म मंत्री परिषद कति ले मुख्य सचिव आरपी मंडल ल देहे गइस विदाई। मुख्य सचिव आरपी मंडल 30 नवंबर के होवत हे रिटायर। अमिताभ जैन बनही प्रदेश के नवा मुख्य सचिव। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।